भाव सन कही। हाँ जी ठंडा का दिन कहतिया की रह जई हो बारा ए बोलो मुझी अरे की रह जई हो बारा दशहरा भल को कहीं को नदीना में बाकी अरे कोमर में बोमर उठावे बोलो मुआ आज ही हजारा के दिना में अरे कोमर से उठावे बोलो मुआ आज ही हजारा के दिना में अरे कोमर में बोमर उठावे बोलो मुआ आज ही हजारा के दिना में अरे कोमर में बोमर उठावे बोलो मुआ आज ही हजारा के दिना में अरे रह जाई हो बहरा दिवाली दशहरा मोहल को कहीं कोनो दिना में अरे भाग कहीं कोनो दिना में भाग कहीं कोनो दिना में अरे कमर में बोमर अरे कमर में बोमर उठावे बोलो छेड़ा मत छेड़ा मत अरे कोमर में बोमर उठावे बोलो मुआ आज ही हजारा के दिना में अरे कोमर में बोमर उठावे बोलो मुआ आज ही हजारा के दिना में आहो न दो के भैया अरे देही भोला मेहरारू कहते के राजा जी का हो बहे पछुआ साना सो भीतरी हार छेलेला बहे पछुआ साना भीतरी हार छेलेला अते हमें लेला दलो दली नस नस बेधेला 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 कहते कि यदि हमारा पर ध्यान ना देबो करबो न के अरे ले लीहिए मार दी पाला मसीनवा में मार दी पाला मसीनवा में अरे कमर में बमर अरे कमर में बमर उठावे बोलो मुआ आज ही हजारा के दिनवा में अरे कोमर में कोमर उठावे बोलो मुआ आज ही हजारा के दिना में कोमर में कोमर उठावे बोलो मुआ आज ही हजारा के अरे कोमर में कोमर उठावे बोलो मुआ आज ही हजारा के दिना में
हेने हमें कुछ खा के आइल बड़ू के हमरा साथ ना लागत है साई दूरे दूरे काम करो ना साई खइले बिया साई देखो हमरा के छेड़ला के मतलब जाना तरू अब हम नहीं चाहत कि कोनो काम हमार गलती यूट्यूब पर छोड़ हो सही बात दूरे दूरे काम करो हां जी हजार भगावे के उपाय जानो हेने आओ आवा है कि जबले तोरी में तो गरी मेरा ना होई जबले तोरी में तो गरी मेरा ना होई तबले जखमी जीते दर जड़ भगवान ना होई तबले जखमी जीते जड़ भगवान ना होई तबले जखमी जीते दर जड़ भगवान ना होई तबले जखमी जीते दर जड़ भगवान ना होई अरे आवेला माजा जब बोलू राजा सट के सुतावे लसीना अरे जाने सुतारे लसीना अरे जाने सुतारे लसीना ये तो धइला खातिर बियाह पे अगुआ ने घर छोड़त हमरा हां जी आ तू और भाड़ा तर दूरे रह हट हट अरे आवेला माजा तारा के घर पर शिकायत हो जाई हां जी हे तरह के घर पे जानो तनी कि देखे में लड़की बिया हां हां बाकी एकर अंदर कोनो ना कोनो आदमी ढुकल बा अरे आवेला माजा जब बोलू राजा सट के सुतावे लसीना